अल्लाह तफरीक बैन मुस्लिमीन से अल्लाह हम तेरी पनाह चाहते हैं। अल्लाह तफरीक बैन मुस्लिमीन से अल्लाह हम तेरी पनाह चाहते हैं। इस्लाह ज़ात बैन को आसान फरमा दे अल्लाह अपने और बताए। اللهم انصر الاسلام والمسلمين في كل بلاد اللهم لا سيما أولد الأنبياء والمرسلين اللهم لا سيما أولد ডিসিবিএর মাটি কাট আমি মাটি কাটি ডিসিবিএ দেখুছি রাজ রাজ ভিতরে কোন দিকে আমাইছো হ্যালো হ্যালো ইলাক্সি বাবা মা হলো হ্যালো